नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डे सम्भूतं तं नमामि शनैश्वरं। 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 नीलाञ्जनसमाभासं
समाभासं रविपुत्रं यमागजं छायामार्तण्डे सम्भूतं तं नमामि शनैश्वरं। नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमागजं छायामार्तण्डे सम्भूतं तं नमामि शनैश्वरं। नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमागजं छायामार्तण्डे सम्भूतं तं नमामि शनैश्वरं। नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमागजं छायामार्तण्डे सम्भूतं तं नमामि शनैश्वरं। नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमागजं छायामार्तण्डे सम्भूतं तं नमामि शनैश्वरं। नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमागजं छायामार्तण्डे सम्भूतं तं नमामि शनैश्वरं। नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमागजं छायामार्तण्डे सम्भूतं तं नमामि शनैश्वरं। नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमागजं छायामार्तण्डे सम्भूतं तं नमामि शनैश्वरं। नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमागजं छायामार्तण्डे सम्भूतं तं नमामि शनैश्वरं। नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमागजं छायामार्तण्डे सम्भूतं तं नमामि शनैश्वरं। नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमागजं छायामार्तण्डे सम्भूतं तं नमामि शनैश्वरं। नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमागजं छायामार्तण्डे सम्भूतं तं नमामि शनैश्वरं। नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमागजं छायामार्तण्डे सम्भूतं तं नमामि शनैश्वरं। नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमागजं छायामार्तण्डे सम्भूतं तं नमामि शनैश्वरं। नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमागजं छायामार्तण्डे सम्भूतं तं नमामि शनैश्वरं। नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमागजं छायामार्तण्डे सम्भूतं तं नमामि शनैश्वरं। नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमागजं छायामार्तण्डे सम्भूतं तं नमामि शनैश्वरं। नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमागजं छायामार्तण्डे सम्भूतं तं नमामि शनैश्वरं। नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमागजं छायामार्तण्डे सम्भूतं तं नमामि शनैश्वरं। नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमागजं छायामार्तण्डे सम्भूतं तं नमामि शनैश्वरं। नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमागजं छायामार्तण्डे सम्भूतं तं नमामि शनैश्वरं। नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमागजं छायामार्तण्डे सम्भूतं तं नमामि शनैश्वरं। नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमागजं छायामार्तण्डे सम्भूतं तं नमामि शनैश्वरं। नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमागजं छायामार्तण्डे सम्भूतं तं नमामि शनैश्वरं। नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमागजं छायामार्तण्डे सम्भूतं तं नमामि शनैश्वरं। नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमागजं छायामार्तण्डे सम्भूतं तं नमामि शनैश्वरं। नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमागजं छायामार्तण्डे सम्भूतं तं नमामि शनैश्वरं। नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमागजं छायामार्तण्डे सम्भूतं तं नमामि शनैश्वरं। नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमागजं छायामार्तण्डे सम्भूतं तं नमामि शनैश्वरं। नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमागजं छायामार्तण्डे सम्भूतं तं नमामि शनैश्वरं। नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमागजं छायामार्तण्डे सम्भूतं तं नमामि शनैश्वरं। नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमागजं छायामार्तण्डे सम्भूतं तं नमामि शनैश्वरं। नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमागजं छायामार्तण्डे सम्भूतं तं नमामि शनैश्वरं। नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमागजं छायामार्तण्डे सम्भूतं तं नमामि शनैश्वरं। नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमागजं छायामार्तण्डे सम्भूतं तं नमामि शनैश्वरं। नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमागजं छायामार्तण्डे सम्भूतं तं नमामि शनैश्वरं। नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमागजं छायामार्तण्डे सम्भूतं तं नमामि शनैश्वरं। नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमागजं छायामार्तण्डे सम्भूतं तं नमामि शनैश्वरं। नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमागजं छायामार्तण्डे सम्भूतं तं नमामि शनैश्वरं। नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमागजं छायामार्तण्डे सम्भूतं तं नमामि शनैश्वरं। नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमागजं छायामार्तण्डे सम्भूतं तं नमामि शनैश्वरं। नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमागजं छायामार्तण्डे सम्भूतं तं नमामि शनैश्वरं। नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमागजं छायामार्तण्डे सम्भूतं तं नमामि शनैश्वरं। नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमागजं छायामार्तण्डे सम्भूतं तं नमामि शनैश्वरं। नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमागजं छायामार्तण्डे सम्भूतं तं नमामि शनैश्वरं। नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमागजं छायामार्तण्डे सम्भूतं तं नमामि शनैश्वरं। नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमागजं छायामार्तण्डे सम्भूतं तं नमामि शनैश्वरं। नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमागजं छायामार्तण्डे सम्भूतं तं नमामि शनैश्वरं। नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमागजं छायामार्तण्डे सम्भूतं तं नमामि शनैश्वरं। नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमागजं छायामार्तण्डे सम्भूतं तं नमामि शनैश्वरं। नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमागजं छायामार्तण्डे सम्भूतं तं नमामि शनैश्वरं। नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमागजं छायामार्तण्डे सम्भूतं तं नमामि शनैश्वरं। नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमागजं छायामार्तण्डे सम्भूतं तं नमामि शनैश्वरं। नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमागजं छायामार्तण्डे सम्भूतं तं नमामि शनैश्वरं। जय श्री राम, जय हनुमान जी की, जय शनिदेव की।